ऋषी, मुनी, योगी, भोगी, तपस्वी, महाराज, साधू, संत, श्रीमंत, या आता मनक्या से आन चलगे। आता आयेर नंतर ये पृथ्वी पर, येर नाम छ मृत्यू। ये पर पग मेलेर नंतर मरचच, येर नाम मृत्यू छ। ये पर पग मेले म्हणजे मरच है। अन मनक्या जाणो छ, मरना मरना तो हक का बहाना छ, लकेर बात छेनी, केर बात छेनी। हमार मोहन बापू के मेलो छ एक वातेर माई, एक भजनेर कडवा मा। करेर भाग अलग छ रे, केर भाग अलग छ। कती कती केरच भाग छ, करेर काहीच छेनी। हा। अहो, घडी छ अनमोल बेटा, काम असो करजो, लेल गुरुरो ज्ञान, मरेर आंग मरजो। आपणे घरेर माई बेस निरंतर, मत केरी घरजो, हरि नाम सुमर वेंडो, पछ भवसागर तरजो, भवसागर। सेवालाल महाराज की, जगदंबे मातेश्वरी की। काई छ तारे मने मदयू रे, कामारो लारो लेरो जी। काई छ तारे मने मदयू रे। ओहो, काई छ तारे मने दयाळा, कामार लारो लेरो छी। महाराज, कोने कोने ना। केन तपासे गेला वो हिरान तपासे, हिरान। केन तपासे? हिरान। हिरा तो अनमोल वस्तू छ, मोती तो अनमोल वस्तू छ, सोनो तो अनमोल वस्तू छ, वनच का तपासे गेला? अरे जे अनमोल वस्तू छ, वो त्याला को तपास नाही करत। जीव तो बाळो मरे बाबाजी। जीव जारो जना काळ टाळजी। लगाय अंगार पाणी लारोजी। गुरुवर्य मोहनदास महाराज आणि हमारो गुरुबंधू मधुकरजी बापू, एंदुरी समिती हमार मंडळीन 50 रुपया बहुमान छ। जीव तो बाळो मरे पर बाळची। मारो मारताणी मारन मारो। आतरा मारन कोनी मरे देरो। आखी खुली करन सोरो जी दया। मारो मारताणी मारन विष्णु, विष्णु, मारो मारताणी मारन मारो। ये पृथ्वीर पगेन जो पग, ये बात जे पग मेलोच महाराज, ई कोईच कोनी को जना कुणसो तरी महाराज को मन काईच घोर छेनी, म खूब खुशी छू, म सेवा देती आवाजान छू महाराज। हा। सेवा देती आवाजान, अरे मोदी 2.5 घंटा सोरोज महाराज, तार काई बजेट छ रे? 24 घंटा मा 2.5 घंटा सोरो छ। ओरला रात्री काळजी छ। का देताणी खोसू के रोजी। ए सुके पाके न पोसू के रोजी। मन चितान सोता हारोजी दया रे। आई रे देवा, ए हरी। ए खरे भगतेन कीधो। भिकारी। जाळ फेकान मारो तुकारी। आंग जातानी होटो लारो। आहो, जेन ये मोठे पद मळवेले कोण काही? येदुलार काळ घणो छे। सतेलार काळ रच बापू। खरे भक्तेन किदो भिकारी। कुणसो महाराज सावकार छ। अन जे महाराज नामेर वस्तु सावकार वे, ऊ लुचपत करो जना सावकार छ जना। हा, खरे भक्तेन, खरो भक्त भिकारी रच र बडा। हा, सोनेन, अरे, आंधळेन जकोण राजा हीरा लायो, अन राजा जकोण सोनेन कोण तपासच? सनार। हीरान कोण तपासच? पारकी। पारकीन बलाय राजा जको हीरा तपासीन, हीरा। आखी वाळ हीरा तपास तपासन चले गे। एक आंधळो राजा हीरा म तपासूच को लागो म। आंधळो आयो आणि हीरान हानू हात लगाव। असली एवढी मेल आणि नकली एवढी मेल। राजा काई पूछच, सेवात खर्च लागता, पण तू दोई आखीती आंधळो छी, हीरा कू ओळखो, हीरा कू? हे राजा, जे असली हीरा रच के लागो, जे असली हीरा रच, भर तावडे मेलो तरी थंडोगार रच, थंडोगार। आणि जे नकली छ ना, वो माईर घरेम तपच, माईर घरेम। कृष्ण कंद लगायो गोविंद। काई लेरो चिन काई लेरो। आखरी वाटच, आखरी। चालेल। हा, करन केलं। आखरी म्हणजे एकच भजनची आखरी, आपण 12 मिनिटं भजन छे। 20 मिनिट वेळ दे, जे लाईट आंगे लागे रान उरकाले। चालेल, चालेल। आणो रे, आणो होटो जाणो रे। आणो रे, आणो होटो जाणो रे। हर कार्याम रेवाळ बाई, हर कार्याम रेवाळ बाई, आज जना ओर नामेर कार्य छे तो बाई गैरहजर छे, गैरहजर। भारी वेला रो जन्म जीवन कामी लगा लेवो। भक्ति भावेती बांधो नी तो कनेर जागा देवो। चार मुक्ति पार मोक्ष थामेरो ठिकाणो रे। ए भाई। आहो, भारी वेला रो जन्म जीवन ये कामी लगा लेणो कहा। के जना पैदा हुयो तो कोनी काई। पैदा हुयो जना जतरी याडीन त्रास हुयो तो याडीन, ओर पेक्षा तो आयवाळेन ज्यादा त्रास हुयो तो। ए बेटा बेगी वेळ जाणो, जन्म राणी वेणो। धन कपड़ा वडील गाणो, मन का तो ती रेणो। ई चाळे रो देह ये ना नामे ती ढोलेणो। मग हा शुद्ध कैसा झाला? अरे आयुष्य मोजन देणो, करन घडी लार देणो। खाणो पीणो मद पाणो, एम रेणो सोणो। आतू जातू तारे लारी माया रोग राणो रे। ए भाई। आयुष्य तार मोजन छ, का वरे गजरी जना तो देमेलो देमेलो कतरा खर्चे तारो प्रश्न हमार विनोद महाराज को। बाबू, जन्म मानव जीव प्राणी, जन्म से न भाणो। ई पक्को रे बिगड़ जावर राम कृष्ण गाणो। सत विचारी गंगा भरी, ओम जान पोणो रे। ए भाई। आहो, हो, कारण के संताची असंगती मनोमार्ग गती, ओत मार्ग लागच। साधू संते लार लागेती के लागो भलो वेई। साधु संते लार लागेती भलो वेईनी महाराज, पण वर लार लागेती घाटोई वेईनी, घाटोई। तेने जाणो साधु रे मेरे वाला। जाणो, जाणो रे। घर आपणच कमाय। गळेर माई जर चेन रीती, गळेर माई चेन। अब काही दागिना वे जो कोण मारी याडी दिले पर्यंत काय लिदे? अभी भुरिया रकाडे भी एक सोबत लेगे। काय लिदे? मर जाय नंतर अतरा सोनो कातन घालच, खावच काय सोनो? मर जाय नंतर मुंडेम घी घालच, घी खावच काय रू? हा, काय खूप बनाया जीवडा माटी रो माटी म। मनक्या मरो मराय आचो छ सुरेश का जीवतो रे? अरे मनक्या मरो मराय आचो, मरताणी जीवतो रे, ऊ रणो खरो छे। आणि ये जर मरे तो अतरा आय कोनी वाट। ई जर न जीवत रे तो अतरा थोडी आय वाट। मनक्या मरण रेणो मरण। करल साधन फिर छेनी आणो। आहे न शिकारी पछ सावधान रेणो। ए नाम गणो। ए नाम गणो रे। सोनो चांदी धन कमाणो।